जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना, सुतेला ना घरवा पलम एको दिना। तनी घरो रहे सीख। हाँ गरबा सूत के बुखारी हम। जहिया से चढ़ल बाटे चैत के महीना, सुतेला ना घरवा पलम एको दिना। दाबी दाबी तकिया बिगोर जाला नेचर। अरे टीवी देखल कर पगली, टीवी मोबाइल में टिकटॉक पर वीडियो बनावल कर टाइम पास हो जाई। देखत ही कुल मेहरारू बनावत थी।